ई बापू एक नगर भोजन किदो करतानी प्रत्येक कविजन। वा, वा। अन केरे ये भगवान महाराज केरो मार लारती आणि नंबर कुण लागो भा। हा, हा। शिवाजी महाराज केरो या आणि नंबर कुण लागो भा। पण का की जे मारे एक जिलक्या छ। हा वा। साहेबराव ओर याडी समावगी करतानी म आवडा चान्स बोलेवाळो छु। अन ज्यादा वेळ न लेता जायवाळो छु। करन सेवा भाया आवडा कार्य घडाय करतानी कतीतरी मनक्या पर दुःख पडच। हा, हा। जना एक कार्य घडच भिया, अन असो कार्य घडान लावलो, काही दनेर काहीतरी ठेव रखच बरो। हा। की प्रभु, हा। मन आछे विचार द, आछी बुद्धी द, कतीतरी मार संसारेर माई सुख द। वा, वा। करन सेवा भायान आराधना किदो, हा। रामराव बापून आराधना किदो। हा, हा। करन, हा। हा एवढा नगर भोजन किदो। सेवालाल महाराज की, संत तपस्वी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, सवार सिंह भगवान की जय। आणू रे लागो रास वागा दोना लागो रा सेवा। ओ भाई। आणू रे लागो रा सेवका दोना आणू। हा, हा। वजायो हे गा। वाटा जोवरा समाजा तारी वाटा। सेवालाल महाराज की। हो। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। हा। जगदंबा याडी वन जन्मेन लाई करन तमेन हमेन भजन कळो। वा, वा, वा। ओ। हा, वा। तमेन हमेन नंगारा वजायर कळो, नी तो काई कळेवाळ र भियो। हा, हा। कोडिक। हा, वा। काय सांगू संताचे उपकार, मज निरंतर जागविती। हा, हा। आवडा कार्यक्रम चल्यो करन। हा, वा। 11 वर्षेर उमरेर माई सेवादास महाराज। हा। एक भाटारो नंगारा वजायो। वजायो, वजायो। कत? हा, ओ सरसी खोळार माई। वा, वा। सिरसी खोळार माई वजायो करन। हा। सेवा भाया, हा। सेवा भाया भजन बोलो धोकना, तेरो वेदो जना, बोलावाळो भजन बोलो धोकना। ए, ए। वा। सेवा भाया भजन बोलो धोकना। बोलावाळो भजन बोलो धोकना। शेषराव महाराज केरो ये भजन प्रत्येक विठू पेप के मेलोच भा। हा। कि म दुसऱ्या जिलक्या भजन बोलेवाळो छेनी। हा। केरी नंगारा भजन बोलेवाळो छेनी, मार मंडळ जिलक्याला मंडळ तयार कर म्हणजे वोपरच बोलेवाळो छु। हा। पण काई करू, कर्म धर्म सौगेती। हा। उमर दरी खूप दन आठवण रे मन। हा। आवडा प्रेम लगावाळो तांडोज भियाई। छ, छ। पण काई करू? हा। सेवा भाया भजन बोलो कना, 11 वर्षेरो वेतो जना। हा। पोरावाळो भजन बोलो दो कना। सेवा भाया भजन बोलो दो कना। 11 वरसेरा ओरा वाये उमरा। जंगल रे माई जना चरायो तो ढोरा। जंगल मा ढोरा चरायो जना। सेवा भाया भजन बोलो दो कना। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। हा। आज कुरनाल देखो तम। हाव। आओ। सेवालाल महाराज के लागो जो छाती करी है। हा, वो छाती यूं के लागो। कुरनाल महाराज आवडा को पोरिया। वा, वा। पब्लिकेर माई फरच। का सेवा भायार सारो रेनी? हा। का सेवा भायार आधार रेनी करन? सेवा भाया भजन बोलो दो कना। भजन बोलो तो घणा। हा, ये भजनेबद्दल झबुतारू राठोड एर समती 100 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। हा। जना। हाव। मंथोनी नवनीता तैसंगी आनंदान वाया वेळ तकता सांडी मार्ग। वा, वा। कधीतरी काढरच भिया। हाव। आणि काळ निवारे सारू। हा। फक्त नामेर गरज छ तोन मन। हा। करान। हाव। सेवा भाया भजन बोलो तो घणा। ओरा वाळो भजन बोलो तो घणा। धासेर प्रयत्न करू छु, पण करू काई? हा। हा? हा। करण भिया। हा। सेवा भाया भजन बोलो तो घणा। ओरा वाळो भजन बोलो तो घणा। सख्या पंथन तो सोबत लेना। भूक लागी केरे जाओ देख सेवाना। वडेरो शिरा बनाना गोजना। सेवा भाया भजन बोलो तो घणा। वा भाई वा। अशा प्रकारे ती भिया। हा। ज्या कुळी जन्म घेणे, त्या कुळी उद्धार करणे. पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज तमार हमारेम जर नाय होतो। अहो, किमेती भजन बोलते। कळतो काई भजन? हा। कोनी केवाळ रे? वा, वा। करण, हा। हीच कोनी। हा। सेवा भाया भजन बोलो तो घणा। ओरा वाळो भजन बोलो तो घणा। जगदंबा याडी ओरो लारो लेना। तयार वेजो भगती करेना। रूपुरेरो वसारा मागारो धगाना। सेवा भाया भजन बोलो तो घणा। विलास लक्ष्मण राठोड ए भाऊ समुती 1 रुपया कच्चे। 21। 20 रुपया, 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। 1 रुपया परबाद द्यावा। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात बाबू। हा। करण। हा। आईच कोनी। हा। भगती रे सारू देवी लार लगाना। कर भगती रे राळू केरी दोना। रूपुरेरो वसारा मागारो धगाना। सेवा भाया भजन बोलो तो घणा। झाई, जे कार्य घडो भिया, हा। आज हनुमानेर काहीतरी नगर भोजन रच। हा। जे निवद लेगो, हमार झबुभिया झंडा लेगो, निवद चढायो करण। हा। ओ हनुमंतेर विषय बोले काई? हा। पवन सुत हनुमान तारे बलवान। पवन सुत हनुमान तारे। पवन सुत हनुमान तारे सकति घणी बलवान। पवन सुत हनुमान तारे। पवन सुत हनुमान तारी शक्ती घणी बलवान। शक्ती घणी बलवान। वा। कारण, हा। पवन सुत हनुमान तारे। पवन सुत हनुमान तारे। मोठे मोठे तू कीदोची कामा। कोनी शरण आयो तू गेलो। तारे नामेरो कीदे आवाहन तारे। असो कार्य करेवाळो। हा। ओ? हाव। हनुमान असो कार्य करन गो करन, हाव। जना सीतान रावण लेगो भिया। हा। अन समुद्र माईन वडन गो करन, हा। संत लोक के करन, हा। पवन सुत हनुमान। पवन सुत हनुमान। या भजनेबद्दल विशाल शैलेश जाधव येर सामुती 21 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। का के भिया? हा। हौ कार्य वसो किदो करन। वा, वा, वा। सदो नित नाम होरो छ। छ, छ। पवन सुत हनुमान रे। पवन सुत हनुमान रे। जना लायो सीता जानकीना। वा, वा। हो? हा। मणक्या मारो। हाव। आणि एक काकरा रांजणेर माई फेकासी, सात रांजणे काकरारी भरो। हाव। वाल्या कोळी पापी र। हा। पण आज, हा, वाल्मिक ऋषी वेगो। वा, वा। केती? हा, नामे। नामेती। वा, वा। सतकोटी रामायण छापना को भी। हो, जना नाम संकीर्तन साधन पै सोपे। वा, वा। जळतीन पापे जन्मांतरीचे। हा, जन्मांतरीचे करन ये भजनेबद्दल। हा। शेषराव लक्ष्मण राठोड महाराज। हा, महाराज, एर समिती 50 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। हा। बाबू, हो। जना, हा। नारदेर वात समानवलिया। सुकी लकडीन पान फुटाना विरोळी। कोणी भुलो हरी नामे। हो, ये भजनेबद्दल। हा, विलास तारू नाईक राठोड, एर सामुती 10 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजन सुरुवात बाबू। हा। का के? हा। की भक्तीती काई वच, संत येना आपणे कन आवळ्याती काई वच। हा। कारण, हा, नारद वात सामळते बरोबर नारदेर वात। हा। वाल्या कोळी सामळगो रे। वा, वा। वाल्या सामळेर बादेर माई। हाव। असो कार्य किदो। किदो। नारदेर वात चढाये वाल्या। कोणी भुलो हरे नाम। ओ, विठ्ठल तारू नाईक राठोड, एर सामुती 10 रुपया बहुमान, धन्यवाद। जन बाबू, हा। पजू काई किदो? हा। सुणा सामळ मारी वातेना। लूट मारेरो बंद करना। हानू लागगो ओन केलानी रे, नारदेर वात। सुकी लकडीना पाना फुटाना विरोळी गे। कोणी भुलो हरी नामे। ओ, असे प्रकारेती, हा, हानू संतेर संगतेम जाईती युवच। हा, हा। हा? हा। संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी। कोणी का? हा। तो असे प्रकारे, हा, पप्पू खूप अफाट जिलेंच पण काई करिये। हा। ओन वाटच वसराम महाराज एक दुबळोच पण आवाज घणो बढिया छ वोरो। तू घाबर मत खाली। हा। नारदेर वात चढाये वाल्या। सुकी लकडीना पाना फुटाना विरोळी। कोणी भुलो हरी नामे। असो लिदो जना उपदेशा। एकी जागे 12 जना बेसा। हा, हा। असो विचार वाटगो ओनानी रे, नारदेर वात चढाये ना। सुकी। कोणी भुलो हरी नामे। ओ, पट्टेर बळद दोरा तोडू कच। हा। पण कर काई? हा, थोडा। बाबू, हा। पण अशा प्रकारेती, वा, वा। नारदेर वात सामळते बरोबर उपदेश मळो ओन। हा। हा, उपदेश मळेर बाद, हा। पछ काई केरो छ ओन? काय? सुण सामळ मार वातेना। वा, वा। वाटे पर लागो नाम करतो बेजो समरणा। बोल। हे प्रभु, हा। काई विचार वाटगो ओन। काई विचार वाटगो ओन रे। एक नाम भजतो बेसगो जना। वा वा। भयानक विरोळी चढगी रे वाल्या रे डिले पावो दाओना। हे प्रभु, पण कोणी भुलो ओरे नामे रो। कोणी भुलो ओरे नामे। हो, ये भजनेबद्दल बाबूलाल शैलेश एर सामती 10 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। हा। जना पछ हाव कार्य करतो गो भिया। हा। अन मानगो वातेना। हा। नारद चलेगो वोतेती वो दना। हा। आंग पावलेती पावल चलेगो बडाओना। हा। जना होटो यारो देख फरारो। चलो यारो देखा वो जवानेनो। हो, जसे प्रकारे श्रावण बाळ याडी बापे सारू पाणी लेन जारतो, हा। अन वाट छेनी। हा। जने झाडे डोळा तोड। वा, वा। आणि खडेर हा, बुचडी बांध। बुचडी बांधतो वाट करतो गो। हा। वसेच प्रकारेती नारद। हा। हा, नारद वाल्या कोळीन उपदेश किदो। हा। आणि वाटेन चलेगो, होटो आतू आतू। हा। नारदेर पत्तो छेनी, नारदेर पत्तो छेनी। पछी ईश्वरसिंग बापू को, भक्ती, भक्ती। हा। भक्ती छेनी साळी भोळी, सुळे परेर पोळी। वा, वा। सुळे परेर पोळी जशी। चाल बंदुकेरी गोळी। हो? हा। चाल बंदुकेर गोळी। वा। साधेवाळ साध लिदे। विचरेर कोणी मळी। वळखेवाळ वळख लिदे। हा। और माया निराळी भिया। वा, वा। आवडी भक्तीर माई ताकद छ। छ, छ। करण, हा। सांगड बांधो भगती नामेरी। सांगड बांधो रे। ए, ए। सांगड बांधो भगती। सांगड बांधो रे भगती। सांगड बांधे कुण कुण, मरताणी जीवत वेना सांगड बांधो। सांगड बांधो रे भगती। जनाबाई असो सांगड बांधिया। विठ्ठलेन घरा बला लिदी सांगड बांधो। सांगड बांधो रे। सांगड बांधीची आहे। हा। शेषराव महाराज, म सांगड बांधू छु, ससरो छु करन असो काही छेनी। हा। मै सांगड बांधू छु। हा। कना? कना? दितवार देखन, मंगळवार देखन। हा। ए हे, सांगड बांधो भगती। सांगड बांधो रे भगती। मीराबाई असो सांगड बांधिया। बांधा घुगरा देखा नाचे लागी रा सांगड बांधो रे। ए भिया। सांगड बांधो। ओ। सांगड बांधो। हा। भक्ती नामेर। वा, वा। आवडी भक्तीर माई ताकद छ भियो। अच्छा। हो? हा। भक्तीती लोक पाणी तरगे र। हा। मीराबाई। हा। ऊ सवार माई नाचे लागी, बाल गुरुनाथ महाराज केलागो, पगे बार घुंगरा बांधन मीरा नाची रे। नाची, नाची। कोनी का? हा। इज कोनी? हा। सांगड बांधो। सांगड बांधो रे। सांगड बांधो तुकाराम। टाळ विना मुंडे माई नाम सांगड बांधो। सांगड बांधो रे। अशा प्रकारे ती सांगड तुकोबाराय बांधो। बांधो। कहू, हा। जीव जाव अथवा राव, हा। धरणी धरू एक पांडुरंग। वा, वा। जीव चलेगो तो हरकत छेनी केलागो। छेनी। पण, हा। दरेक पांडुरंगेन पकडेर छ। वा, वा। वसेच प्रकारे हमार झबू भिया। हा। काई भली वेजाव केलागो, पण आजेरो दन, हा, छोडेर छेनी। हा। 17-18 वर्ष वेगेच केलागो। हा। पण तो, हा। हाई कार्य करेर करतानी आज घडायो भिया। अन कर्म धर्म सौगेती देखो कसो आगो मारो वेळ। हा। कोनी काई? हा। करण? हा। हा, चालू विषय पर बाबूलाल कैलास राठोड, इंदूर सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। सांगड बांधो भगतीला। सांगड बांधो रे। सांगड बांधो नामदेवा। विठ्ठलेन पाठी करावा सांगड बांधो। सांगड बांधो रे। हाक मारू छू ओ सेवालालेना, पारब्रह्मा जगत गुरुना। वा, वा। ए बापू, हा। मारो काळा लेजो दूध बारे। अवगुण मारो लेजो दबारो। करू सभा मंडळीना, हाती जोडू मारी याडी भेनेना। गणा चुकी लेलीजो पादा रे मा हो। गणा चुकी ना लेलीजो पादा रे मा रे। माय तो खूब जोरोती भेना, टाइमेरो बंधन आता वेना। अब बंद करू मारो भजन। अब बंद करू मारो भजन रे, भजन रे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय ईश्वरसिंह।